छत्तीसगढ़, मैं हूँ आस्था शर्मा। त आज पहुंच चुके हों किंजरत किंजरत मैं अइसे सेट में, जहाँ बहुत सारे सितारा हे अउ एक ठन टूटता सितारा, जेकर सामने अइसे विश मांगहू ना आप मन कि फिल्म हिट करवाना हे सरकार, त ओकर पास जाए बर पड़थे। त आप मन समझ गए हो कि मैं कहाँ पहुंचे हों। 1 अउ 2 के हिट के बाद सुपर हिट छइयां भुइयां 3 के सेट में, सेट में नहीं, मतलब प्रमोशन करे बर, इंटरव्यू बर। त संगवारी हो, पहिली मैं मिलात हों आप मन ला हमर बब्बर शेर सतीश जैन सर से। तो संगवारी हो, जय जोहार, आप सब जन ला बहुत बहुत प्रणाम। अउ सेकंड हमर इशिका यादव, हमर सुंदरी। नमस्कार, जय जोहार। फिर हमर आमा टोर के ला देहूँ, भाटा भी, आमा भी, दोनों तोड़ एक ही मतलब हे, दीपक साहू सर से। जय जोहार, जय छत्तीसगढ़, आप सब। अउ हमर छोटे सलमान खान से, लक्षित सर से। छोटे सलमान खान। संगवारी मन ला राम राम, जय जोहार। त संगवारी हो, छइयां भुइयां 3 रिलीज होवत हे, अउ छइयां भुइयां 1 अउ 2 रिलीज हो चुके हे। त ओकर जो स्टोरी रहिस हे सर, वो थोड़ा सिमिलर रहिस हे, लेकिन स्टोरी बहुत एक दूसर से अलग रहिस हे। 3 में अइसे का बात होइस जेमा फिल्म हिट हो सकथे? त आप मन शेयर करो अपन एक्सपीरियंस ला। देखो भाई, छइयां भुइयां 3 में ना सुपरस्टार हे मन कुरैशी। हाँ। अउ सुपरस्टार दीपक साहू हे, तो पिक्चर तो हिट होना ही हे। अउ दीक्षा अउ एल्सा भी तो हे, तभो तो पिक्चर हिट हे ना। हाँ, बात हे भाई। पर ये फिल्म में रिचा अउ इशिका घलो हे, तो हिट तो होना ही हे फिल्म ला। सही बात हे यार, भाई। इशिका। इशिका घलो हे। सबो झन हे, लेकिन लक्षित भाई तहूँ हवस। अरे, तहूँ हवस यार पिक्चर में यार। पर सबसे बड़े बात, ये फिल्म में सतीश सर हे, तो हिट तो होना ही हे फिल्म ला। होना ही हे, लेकिन बात वही हे। नहीं भाई, हमर पिक्चर में का हे, सलमान खान हे ना। अरे। छोटे सलमान खान, छोटे सलमान खान। बड़े गोविंदा हे। बड़े। छइयां भुइयां 1 अउ 2, सही में कहानी दोनों के सेम रहिस हे, लेकिन पिक्चर के कथा वस्तु हे ना, बहुत अलग रहिस हे। हर सीन एक, कोई भी सीन सिमिलर नहीं रहिस दोनों में। सही बात। बिल्कुल डिफरेंस हे एक दूसरे के साथ। छइयां भुइयां 1 अउ 2 के कहानी सेम रहिस हे, लेकिन छइयां भुइयां 3 के कहानी अलग हे। छइयां भुइयां 2 के एक्चुअल में सीक्वल हे। अच्छा। मतलब जहाँ पे छइयां भुइयां 2 खतम होय रहिस हे, खतम कहाँ होय रहिस हे? एकल अउ एल्सा के ब्याह में खतम होय रहिस हे। हाँ, चाचा बोल के लइका वाला। ये पिक्चर वहीं से शुरू होथे। अच्छा। अउ वही सब कैरेक्टर हे, पात्र हे, लेकिन कुछ नए कैरेक्टर, जैसे ये हे, इशिका हे, लक्षित हे, ऋचा दीक्षित हे, ये कुछ नए कैरेक्टर एमे जुड़ते गए हे बहुत सारे। अउ हाँ, ये पिक्चर में ना, पिछला पिक्चर जो रहिस हे 2 में, ओमे एक कलाकार ला बहुत पसंद करे रहिन, ओकर नाम सुमित्रा साहू। जी। हे ना, अंजलि बहुत बढ़िया एक्ट्रेस हे, वो भी हे पिक्चर में, मनोज जोशी बहुत बढ़िया हे, क्रांति दीक्षित हे, नितिन ग्वाला हे, वो सब मन हे जो कमाल काम करे, सुरेश गुंडाले दादा बने रहिस हे। लेकिन जो कलर में रहिस ना सुमित्रा साहू, ओकर से ज्यादा कलरफुल हे ये पिक्चर में। ओकर बहुत मजा आ जाही फिल्म में। अउ कहानी बहुत खूबसूरत, बहुत प्यारी सी कहानी हे, जो जहाँ वहाँ खतम होय रहिस हे, वहीं से कहानी शुरू होथे अउ एक नई कहानी, ये नई कहानी हे पिक्चर में देखे मिलही दर्शक मन ला, बिल्कुल नई कहानी। त लक्षित सर, मोर आपसे एक क्वेश्चन हे। मोला कहीं कहीं से उड़त उड़त खबर आए रहिस हे कि 2 में आप रहे हो, फिर आप ला काबर अइसे किंजरा दिस, बता दो। ये सवाल के जवाब तो मैं ही नहीं जानत हूँ, सर ही बताही। एला मैं कहे रहे हूँ कि बॉडी वॉडी नहीं बनाना हे। अच्छा। मानिस नहीं मोर बात ला। मैं गुस्सा गुस्सा में ना, श्याम टाकी में कहे, "जा, मैं तो पिक्चर में नहीं जाऊँ।" अब देखो, बॉडी के साथ आ गए हूँ छइयां भुइयां 3 में। सही बात हे। एकर जो नवा नवा मेछा हे ना, मोला बहुत पसंद हे। ये लुक जो हे, सर के ही देन हे ये लुक हा, मैं सब जन ला बता देत हूँ। पहले तो प्रत्येक पिक्चर में मैं ऐसे दाढ़ी वाड़ी वाले लुक में रहे हूँ। हाँ। सर मोला बुलाए रहिस हे फिल्म के कास्टिंग बर, अउ वो दिन बोले रहिस हे कि सिर्फ मूछ में तोर लुक कैसे आही? मैं बोला, मैं तो नहीं जानत हूँ सर। मैं के अभी जाके कटवा के, तुरंत कोई पता नहीं कौन सा नाई दुकान में गिस अउ कटवा के दाढ़ी, सिर्फ दाढ़ी कटवाना, मूछ वैसी ही रखना होगा। तो वैसे रख के, मूछ रख के आइस, मुंह पर देखे तो एकदम परफेक्ट मोर कैरेक्टर में लगिस। त दीदी, मोला कहीं से पता चलिस तोरो बारे में कि 6 महीना वेट करवाए हे सर तोला फिल्म बर। बने सवाल करे, महूँ आज तोर संग सर ला क्वेश्चन करहूँ कि सर, 6 साल तो ठीक हे, छइयां भुइयां 3 में मोला 6 महीना काबर लग गे? देखो, मैं सब ला बता देता हूँ, जतका कलाकार हे, अब बहुत सारा कलाकार मन मिलथे, सब चाहथे मोर से काम करना, महूँ ओकर मन से काम करना चाहता हूँ, लेकिन मोरो भी एक तकलीफ हे, मोर एक कहानी रहथे, कोई कहानी मैं सोच करके रहता हूँ, ये कहानी में फिल्म बनाऊँ, वो कहानी में, वो कैरेक्टर में जब मोला कोई दिखाई देथे, तभे मैं ओला कास्ट करता हूँ। तो एक थोड़ा सा मोला शक रहिस हे कि जो कैरेक्टर मैं सोचे हूँ, वो कैरेक्टर में फिट होही कि नहीं होही कहिके। तो फिर हम दो तीन ठो स्क्रीन टेस्ट भी लेन, दो तीन बार कपड़ा चेंज करवाए, बनवा बनवा के। मोर वाइफ हे, पिक्चर के कॉस्ट्यूम डिजाइन करे, मोर बेटी, ये दोनों जन मिलके एक पिक्चर के कॉस्ट्यूम करे, मतलब लेडीज के खास करके। तो एकर दो तीन बार एकर कपड़ा चेंज होए, बना बना के हम देखे, अलग कपड़ा में, फिर अलग कपड़ा में, फिर अलग लुक में, फिर बाल आगे करके, फिर बाल ला पीछे करके। बाद में लगिस कि हाँ, नहीं, ये जो कैरेक्टर मैं सोचे हूँ, वो कैरेक्टर में फिट है। और अब बता दूँ कि पिक्चर खत्म हो चुके है, शूटिंग पूरा हो चुके है, अब कमाल की एक्टिंग कर रहे हैं। Thank you sir. अच्छा लगिस। अच्छा लगिस ना, बने लगिस। ऐसे नहीं कि, ऐसे नहीं कि मोर पिक्चर है तो हमर पिक्चर है तो हमर पिक्चर हीरोइन है तो ओकर तारीफ करत हूँ। ऐसे नहीं है, सही में बहुत कमाल करे है। वो पिक्चर में देखो तो खुद महसूस करो, ये बड़े भाई बने हैं और बड़े भाई के रोल में वो जबरदस्त एक्टिंग करे, बहुत, मतलब बहुत। और दीपक के कहना का, लाजवाब एक्टर। मतलब ये, मतलब हमेशा कहता हूँ यार, ते छॉलीवुड के नहीं यार, ते एकदम बॉलीवुड के एक्टर है। मोर साथ एक बार काम करन दे, फिर बॉलीवुड जाही। पार्ट 3 रिलीज होवत हे, ओकर जो गाना है, आप मन के फेवरेट गाना कौन कौन से, आप मन शेयर कर दो। दीपक, तैं बता, तोर हाँ। मोर फेवरेट गाना छइहां भुइयां 3 के देखे सर, दारू नहीं चढ़े। अरे दारू नहीं चढ़े तो फिर मैं गोरी, ये गोरी तोर गली में आथों। अरे दारू नहीं चढ़े तो फिर मैं गोरी, ये गोरी तोर गली में आथों। तोर खिड़की वो खुलथे थोकुन, तोर खिड़की थोकुन खुलथे, मैं झम ले आ, झम ले झमा, झम ले मात जाथों। मतलब दरुहा टाइप के एक्टिंग करे, मतलब दारू वारू पी करे रहे। भले वो फिल्म में, वो गाना में ऐसे दरुहा दिखना रहिस, क्योंकि गाना भी डिजाइन हुआ है, दारू पी के बिल्कुल भी मैं हा वो एक्टिंग नहीं करे। पीना तो मोला वैसे भी नहीं पसंद है, त सोचेन कि वो गाना में डूब के, वो गाना ला फील करके करे जाए। और जब साथ सतीश जैन के साथ हो, तब फिर तो चाहे वो दारू पिया लो और कुछ कुछ पिया लो, वो गाना या सब चीज बहुत अच्छे से निकल जाते। तो वो गाना तो मोर पर्सनल फेवरेट है और लोगन ला भी काफी पसंद आवत होही, मोर हिसाब से। सही बता दे, दारू पीते। त आपके कौन से फेवरेट गाना रहिसे? मोर फेवरेट गाना है सोना जैसे दिल। सोना जैसे दिल है तोर, दे दे जहुरिया, मोला दे दे जहुरिया, पहिरा के लाल चूरी लेके जाहूं। त ठीक है, आप यहाँ गोठ बात हमन कंप्लीट करत हन। सबसे मेन क्वेश्चन तो ये पूछत हों कि फिल्म के रिलीज डेट कब है? 16 मई के रिलीज होत हे छइहां भुइयां 3। अरे छइहां भुइयां नहीं भैया, मोर छइहां भुइयां 3। हाँ। एकर छइहां भुइयां। छइहां भुइयां, एकर छइहां भुइयां। मोरो। छइहां भुइयां। तो फिर से एक बार, मोर छइहां भुइयां 3, 16 मई 2025।